सा, जय सोवरिया सेठ री। म्हे सब जणा पूरी टीम आई होली अबार एसवीपी हॉस्पिटल। एसवीपी हॉस्पिटल रे मांय पुरोहित समाज री एक बच्ची है, 21-22 साल री बच्ची है, वश्मिका वणो नोम है। वणने लगभग 20 यूनिट वणने ब्लड री जरूरत है। कोई अरे गंभीर समस्या वई तो खासो ब्लड री जरूरत है। तो म्हारे एक प्रिय मित्र है, म्हारा मोटा भाई साहब है, ठाकुर साहब के निपरा वणों री ब्रांड है। ने वणों रे अठे खूब अच्छो काम काज भी है। ने मूं तो सोवरिया सेठ ने कहूं के अणती भी चार गुना वणों रो काम है, हर सेवा में आगे वे। गंगा सिंह जी ने फोन कीधो, मेरे को यार एक बच्ची रे हारू ब्लड री इमरजेंसी जरूरत है, ठाकरा थोड़ी हेल्प करावो। वणों रे भाइयों रे वारो पूरो स्टाफ है, वणों स्यारों मोटियारों ने मेलिया के मूं म्हारे दुकान थी म्हारा स्यार भाई मेले रियो तुलसी भाई, जतरू भी आपरे जो भी हेल्प री जरूरत है म्हारा तरफ थी, कदी वणने पूटी भी जरूरत लागे आप मने केजियो। तो मूं एक वेरा परिचय करावो, का नाम है हुकम आपरो? तन सिंह। आपरो? मारो सौदाराम देवासी। सौदाराम जी देवासी, वाह रे राय कई वाह। आपरे? नरपत चौधरी। नरपत जी चौधरी साहब। आप? राजू रबारी। राजू रबारी। रबारी। मतलब वो हेंगे एक आपरे मिलन वे गयो चौधरी साहब ने, देवासी साहब ने, राजपूत साहब रो ने। तो वणी बच्ची रे हारू ब्लड री स्यारे भाई आया, अठे आवे पाने ब्लड री व्यवस्था कीधी। वणी बच्ची रे हारू आज जो वणने स्यार बोतल सरावणी थी, वणने व्यवस्था वे गई है। काले रे हारू वरे अणो हरका भाई आपरे हारू तैयार वई। तो पेला तो मूं सबने अणो स्यारे भाइयों ने आपने भाई साहब खूब खूब धन्यवाद, हाथ जोड़ेन आपरो कीमती समय निकाले पाने 2 कलाक हॉस्पिटल में पधारिया, ब्लड डोनेशन कीधो। कन्ने जीव रू जोखम है ना, वो जीव रू जोखम आप घणे हद तक ओसु कीधो। वणने पूटी भी थोड़ी वरे जरूरत लागी तो अणी कमेंट में केजियो, अगर कोई देवा वारो भामाशाह वे के मूं ब्लड दे हकूं, तो मने पर्सनल कमेंट में लखजियो। वणने जे खासी जरूरत पड़ी तो ई रही ऑफिस सब जणा मले पाने वणने हेल्प रे हारू हॉस्पिटल उबा रही है। साथ ही महेंद्र भाई भी मोरे अठे लागो रहा है, वो जावल रो बच्चो है, जणने एक्सीडेंट हुओ तो ऑपरेशन हुओ है, वणने जीव रे हारू रोमापीर ने म्हे हमेशा प्रयत्न करे रिया, अबार भी आरएमओ में जाइन मले न आया। साहेबे कियो के अबार ठीक है, वेट एंड वॉच, समय देखणो पड़ी। एक बार छोटी गुड़िया भी माई से, वणने हारू भी ऊपर जाए न आया, वणने में ये मेलो को लागो रहा। तो जो मोरा थी वेतु वे डॉक्टर हाथी मलणो के बीजू के जो भी जो बारा थी पेशेंट आवे रिया है, जणने हारू अठे नवा पड़े रिया है। महेंद्र जी आपने भी खूब खूब धन्यवाद। अने विशेष करे पाने के निपरा ग्रुप जो कपड़ों रो सबथी अच्छो वणो रो काम काज है। गंगा सिंह जी, आप बिजनेस रे हाथी हाथी समाज सेवा में भी हमेशा जुड़ियोला रहो। वणे हारू ने तुलसी पटेल तरफ थी आपने सैल्यूट। म्हारा स्यारे भाइयों ने आपने भी खूब खूब धन्यवाद, आपने भी खूब खूब धन्यवाद। जय सोवरिया सेठ, सबरी मनोकामना पूरी कर दे।